भगवान, हाँ, शिव जी, नादिया बइला म शिव जी पार्वती ल बइठारिस, हाँ, भ्रमण करे ल जाबो किहिस त पार्वती कथे, "रहा दई, हमला कपड़ा लत्ता पहिरन दे बने।" माता मन ला सिंगार पसंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चाहे तिहार हो, बहार हो, बिल्कुल अपन कपड़ा लत्ता स्वच्छ राखही, लक्ष्मी के संकेत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सिंगार प्रिय हे, हाँ, माता मन ला। कतको एक पेटी लुगरा हे नहीं, तभो ले वो एक ठन लुगरा लेवहीच हो जी। हाँ, तब तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। बजाना त तो लिही वो। तुंहरे बर गाबे ते चुपे रथो, अउ तुमन बजाहू ददा मन झलो कही, हमरो घर के हे रसे हे यार कही। कम से कम ताली ल त बजाव। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हस। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। ओला बता दे, लुगरा ले ल कहाथे का दे, ओ दे। अंते ल देख, एती ल नहीं देखस वो, अंते ल देखथस। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों झन नादिया बइला म बइठे हे अउ भ्रमण करे ल निकले लगे ददा कैलाश ले। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी अउ पार्वती भ्रमण करे ल निकले हे, ओतकी जुवार इंद्र देवता पहुंचे लगे कहाँ? कैलाश में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन ल भगवान अमृत पिया दे हे नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत पिए हे देवता मन, अब अमृत ल पिए हे त भजन ल नी करतिन गा, त हमन अमर हो गे हन कहिके ओमन ल गर्व हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अमृत ल देने वाला कोन हे? भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत ल पी डारिन त भजन ल भुला गे, है नी? हाँ, अउ नाचा देखे में समय ल बिता दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, एमन देवलोक के डांसर हे। कामदेव त जोकड़, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला हा हा हु हु, ये दे, ये हा हा हु हु हे। देवलोक के नाचा पार्टी भई। हाँ, सब देखे लग गे अउ नृत्य चलत हे उहाँ ददा। नाचे मन मोरा मगन तिगदा धी धी। नाचे मन मोरा मगन तिगदा धी धी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धी धी। नाचे मन मोरा मगन तिगदा धी धी। ताधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे। एक झन डांसर ल मोंजरा दिस, त दूसरा डांसर आगे ददा, वहू अइसे मुंह ढांके हे। हाँ, वो गप गप ले मुंह ढांक डारिस। तिहीच मोंजरा पाबे दुखही, हमो पाबोन कहे। दूसरा डांसर, वो तोपे हे, वो शुरू करिस गा। तब, हाँ, ले दे, ले, ले। ले मोला दे, बेंजो वाला झन दे। दे सिंह मरकाम, कलावती, हाँ, ले, 100 रुपये द्रव्य दान अर्पण। ले बीच में अउ आबे, दू घांव हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा डांसर आ गे, वो मुड़ कान ला ढाके, वो शुरू करिस दादा। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत हे। ओला मोंजरा दे लग गे, ये देवता मन नाचा देखे म समय बिता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लिखा हे। का नाम? अब विश्वकर्मा परिवार। हाँ, ले। भगवान के चरण कमल में द्रव्य दान। मुकेश सोरी, अउ कुमारी बाई, दाऊलाल, दसो बाई, रोहित, रथ बाई, सोरी परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बुधमान, हाँ, नीलवंशी, सुखबाई, टार्जन हे का गा? टार्जन, कुमारी रूपेश्वरी, चुकेश कुमार, इकर ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। निशा 100 रुपया, लक्ष्मी 100 रुपया, श्रद्धा यादव 100 रुपया, 300 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। ऐश्वर्या यादव 10 रुपया, हीरालाल यादव 50 रुपया, उषाबाई यादव 20 रुपया, हुमेश्वरी यादव 20 रुपया, कमला यादव 20 रुपया द्रव्य दान अर्पण, आराध्या यदु, विवेक यदु, वंदना यदु 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हाँ, मुस्कुराते नाच पार्टी नरोत्तम, हाँ, नरतोरा, धामनतोरी, जिला महासमुंद, हाँ, मैनेजर परसराम पटेल, नरतोरा वाला भैया, हाँ, इकर नाचा ल महूँ करवाएंव हमर गांव में, हे नी? हाँ, महूँ लेगे रहेंव, हाँ, हमरो गांव में, हाँ, कार्यक्रम होइस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीपिका यागेश, पायल यादव 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। नूतन पाखी यादव परिवार के ओर से 50 रुपया। सोहलाल साहू, हाँ, धमली हे, जामली होही, हाँ, जामली, हाँ, के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राजकुमार यादव कोड़ेमा 20 रुपया, देवराज यादव कोड़ेमा से 10 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। दिनेश डिगेश नागवंशी 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, रामचरण खुड़ियाडीह, हाँ, खुड़ियाडीह वाला के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर, एमन, हाँ, नाच गान में भुला गे, भगवान के भजन ल भुला गे इंद्र देवता। अउ अतका गर्व हो गे अमृत ल पिए हन कहिके, त सच्चा अमृत कते हरे दादा, हे नी? वो अमृत ल पिए हे ते सच्चा अमृत नहीं होय, वो तो शिव जी पिए हे सच्चा अमृत ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जरत सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। त संत मन बइठे, आप मन बइठे हो ना, त इसने साधु मन बइठ गे, अउ अमृत कहाँ हे कहिके ओमन मीटिंग सकलइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब आप मन बइठे हो, माता पिता मन, तइसने साधु मन बइठ के चर्चा करत हे, हे नी, के सच्चा अमृत कहाँ हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक झन साधु कथे वा, चंदा म सच्चा अमृत हे जी, चंद्रमा म अमृत, अउ शरद पुन्नी के दिन गिरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन साधु कहत हे कि अमृत ह चंद्रमा म हे अउ शरद पुन्नी के दिन गिरथे, हमन खीर टांगे रथन कहत हे। आज भी शरद पुन्नी के दिन छत में खीर ल टांगे रथे नी, तब तो महात्मा मन कहे लगे, देखो, अगर चंद्रमा में अमृत रतिस त छोटे बड़े काबर होतिस? दूज के चंदा, तीज के चंदा, चौथ के चंदा। अब भाई अमृत रतिस ते पूर्ण हो जाना चाहिए, पूर्णमासी के चंदा, हे नी? अउ छोटे बड़े काबर होथे? त चंद्रमा म अमृत नइ हे, वाह, हावे तेहा। हमन शरद पुन्नी के दिन खीर खाथन तेहा, गांव भर के भंडारा रथे, खीर खाथन, अइसे किहिस गा। तब साधु मन कथे, त शरद पुन्नी मनात कतक दिन होगे रे? कथे, हमर वह बबा ददा मन मनात हे, त ओमे अमृत गिरथे, अउ प्रसाद ल खाथो, त के झन जियत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो प्रसाद ल खाइन ते मन जीन, कथे, जतकी खाइन ततकी मरिन। कइसे? त अमृत रतिन त ओमन जीतिन नी, त अमृत चंद्रमा म नइ हे। एक झन साधु कथे, वह समुद्र के तरी म हे जी अमृत ह। महात्मा मन कहे लग गे, जब समुद्र के सतह म अमृत रतिस, त ओकर पानी खारा नइ होतिस, मीठा हो जतिस। अब मछली मन कार मारतिन रे, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़ेर देती है। आँखी कान ल लड़ेर देथे नी, त अमृत ल पिए रहतिस त मछली ही मरतिस, नी मरतिस। कइसे? एक झन कथे, शेष नारायण के मुड़ी में हे जी अमृत हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो महात्मा मन कहे लग गे, सांप में जहर हो सकथे, अमृत नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हावे तेहा कथे, एक झन ला चबवाव यार, एला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह, उसने कइसे चबाहू? अमृत होही त बाँच जाबे, अउ जहर होही त मर जाबे। हाँ। सभापति नागवंशी। हाँ।